नमस्कार, सेवा जोहार आप सबो संगवारी मन ला। मैं अभी हूँ राजा राव पठार वीर मेला में। आज है 8 दिसंबर और 8, 9, 10, 3 दिन जो है यहाँ मेला लगने वाला है। हर साल होथे मेला ह, तो मैं यहाँ के मेला आप मन ला दिखाहूँ और जो लोगन मन मेला घूमे बर आए हैं, उनकर मन से बातचीत भी करबो और ये वीर मेला के बारे में, राजा राव पठार के बारे में का कहाथे, आप मन ला जाने बर मिलही। तो बने रहो हमर ये वीडियो में। और ये तरफ पूरा देख सकत हो, मुख्य द्वार है मेला जाए के जो है, ये जो है मुख्य द्वार है। और आज पहला दिन उतना भीड़ नहीं है लोगन मन के, परंतु दूसरा दिन, तीसरा दिन तो पैर रखे के जगह नहीं रहा, ऐसे जो है देखे बर मिलथे माहौल। तो चलो आप मन ला लेके चलथन मेला तरफ और बातचीत भी करथन लोगन मन के संग में। कहाँ ला हो? हम लोग रायपुर से। कैसे लगत वीर मेला? मस्त लगत। बढ़िया लगत हे? बढ़िया। हर साल आथो कि ये पहला है? हाँ, हर साल आते हैं। हर साल? हाँ। का खास रहिथे बाकी जगह के मेला से यहाँ के? हाँ। बहुत खास है यहाँ के ना, जो वातावरण ना बहुत अलग है यहाँ के। ऐसे ना? चलो। वीडियो बना ले। और कुछ बोलना चाहो? नहीं, जय जोहार। का बोलते, यहाँ के सुंदरता के, मतलब, यहाँ सामान वामान हर चीज अच्छा है, आओ घूमो फिरो, अच्छा लगथे। तो का करथो? पढ़ाई करथो, का करथो? हाँ। पढ़ाई करथो? हाँ। अच्छा, ठीक है। हमन ह भिलाई से आहन, बहुत अच्छा लगत है यहाँ से हमन ला। हर साल आथो? नहीं आन, ये पहली बार आहन। पहली बार आहो? हाँ। के जना हो? हमन ह 14 झन। ऐसे? हाँ। पूरा परिवार सहित के संगी सहेली मन संग? संगी सहेली मन संग। ऐसे? हाँ। पति मन भी है? पति मन भी है? अच्छा। वो मन उड़न के आवत है ना। हाँ। पहली बार आए, हम पहली बार आए हैं मेला में, बहुत अच्छा लगिस। सोचत रहेन बहुत दिन से कि पठार मेला जाना है कहिके, लेकिन ए बार ही मौका मिलिस कि हमला आए के, ये बहुत बड़े सौभाग्य है हमर। ऐसे ना? हाँ, बहुत बड़े सौभाग्य है। का खास लगत यहाँ के मेला में? यहाँ के बाकी जगह मेला से? जो अपन कल्चर ला बताए गे आदिवासी के, वो बहुत अच्छा लगथे। जी, जी। बस आज पहली बार मैं आए हूँ यहाँ, ये जगह मोला बहुत बढ़िया लगिस हे। आए के पहली हमन ओना कोना के गे रहेन, वो मंदिर भी अच्छा बनत हे, अभी तो अधूरा है लेकिन पूर्ण नहीं हुआ है, लगथे पूर्ण होए के बाद अउ अच्छा लगही। लेकिन ये मेला में तो अभी प्रवेश करत हन हमन ह, अब अंदर घुसबो का का है कैसे है ओकर बाद पता चलही, लेकिन बाहर से देखे से ही भव्य लगत है एकदम। कहाँ ला जी? टेंगनावर पारा ले भैया, गुरूर ब्लॉक ले। का नाम है? यागेंद्र कुमार। कैसे लगत हे वीर मेला मा हस? अरे मस्त है। मस्त? हाँ, मस्त लगत हे। हर साल आथस के पहली बार है? हर साल आथन भैया। ऐसे? हाँ। अच्छा। हाँ। कहाँ से हो भैया? हाँ भैया, मैं सेनचुआ ग्राम, जिला धमतरी से। मोर नाम टोकेश्वर नेताम है। हाँ, हाँ। और कैसे लगत यहाँ के मेला में? यहाँ तो आज शुरुआत दिन है, तो उतना माहौल है, उतना अभी ये नहीं है, मतलब चहल पहल अभी आज कमी है। हाँ। और ये हा कल से मेला में भीड़ हा बढ़ही। ये मेला के बारे में का कहना चाहू, का बखान करना चाहू यहाँ के जो है बारे में? अच्छा, ये जो मेला है, शहीद वीर नारायण सिंह जी के शहादत दिवस के उपलक्ष्य में, ये हमारे छत्तीसगढ़ के प्रथम शहीद हरे। और ये जो स्थान है राजा राव पठार, है ना, तो राजा राव पठार के ये जो भूमि है, ये देखत हो आप, पूरा मैदान है, खाली समय हो तो पूरा नजर आथे, पूरा मैदान। जी, जी। तो ये जगह में तीन ठो जिला है, धमतरी और कांकेर और बालोद जिला। जी। तीनों जिला के जो समाज प्रमुख है, ओकर मन के माध्यम से ये निर्णय ले गिस कि क्यों ना आदिवासी समाज ला संगठित किया जाए और ये मेला ला व्यापक रूप दे करके जी, जी। जन संदेश हेतु ये मेला के आयोजन करे गिस। जी, जी। हाँ, वैसे तो राजा राव बाबा के इतिहास ह बहुत पुराना है, जेला हमन ह बखान नहीं कर सकन। जी, जी। और वहाँ वो जगह में शायद आप गए हो या जाके देख सकते हो, तो वहाँ हमला हमर जो प्राचीन धरोहर वो देखे ल मिलही, जेमे हमर लोक संस्कृति के जो हमर वहाँ स्थान बने हे, जेमे घोड़ा वगैरह है, है ना। और हमर में तो ये सब मंदिर के प्रचलन नहीं है। जी। खुला आसमान के नीचे में हमर पेनठाना स्थापित रथे। जी। और वो क्षेत्र के बैगा भूमका मन ह ओकर सेवा अर्जी करथे समय समय में। जी, जी। और अभी वर्तमान में 12 गांव के लोग ओकर सेवा अर्जी देथे, ऐसे सुनब में आथे। जी। पहली तो यह 52 गांव के राजा रहिस। हाँ, 52 गांव के राजा रहिस हे, ऐसे हमर पुराना सियान मन बताथे। जी, जी। जी। चलो, ठीक, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। भैया, का नाम है, कहाँ से आहो? मोर नाम विक्रम साहू है, मैं बड़े गांव पुरूर से आ हूँ। तो वीर मेला में आए हो, आप मन ला कैसे लगत हे और यहाँ के बारे में आप मन का जानत हो? यहाँ तो बढ़िया है भैया, यहाँ संस्कृति के बारे में, हमारे छत्तीसगढ़ी संस्कृति के बारे में सब मतलब हर वेशभूषा से लेकर सब पहनावा ओढ़ावा सब बढ़िया। मिलत हे। हाँ, देखे ल मिलत हे। मोर नाम शुभम राजपूत हे भैया, मैं बालोद जिला गुरूर से आए हूँ। जी। हाँ। तो वीर मेला के बारे में का कहना चाहू, आप मन ह कब से आत हो अउ का जानत हो यहाँ के बारे में? वीर मेला ऐसे हे कि बालोद जिला के मन भी बस्तर के संस्कृति से अछूता हे अभी भी। त वीर मेला एक ठक माध्यम हे, जेकर माध्यम से हमन ह रूबरू होथन अपन कल्चर से, अपन संस्कृति से। बाकी पूरा हमर छत्तीसगढ़ के जितना कल्चर, जितना संस्कृति, सबके उपज हमर बस्तर भाई मन हे। बस्तर आदिवासी संस्कृति। यहाँ आके हमन देखथन चार ठक चीज ला, वेशभूषा जैसे परिधान हो गे, ओखर खान पान हो गे, ओखर कोन कोन देवता हे, कोन कोन का हे, त यहीं आके हमन ला मेन पता चलथे। अउ हमन बोलना चाहत हन, हमर बालोद जिला में होत हे, आप जम्मो छत्तीसगढ़ के मन ह आओ अउ देखो एक बार बस्तर के कल्चर का हे, कैसे हे। बस भैया। जी, कतेक साल हो गे आत? हमन तो हर साल आथन। पद्मा मरकाम, मैं ग्राम बागोडार से आई हूँ, जिला धमतरी। का कहना चाहू वीर मेला के बारे में? वीर मेला हमर आदिवासी मेला हे, यहाँ बहुत कुछ सीखे ल भी मिलथे, देखे ल भी मिलथे, अपन आदिवासी कल्चर ला समझे ला भी मिलथे। जी, आप का बोलना चाहू गुड़िया? मैं भी क्या बोलूँ, यहाँ आके देखना और यहाँ हमारे वेशभूषा जितना भी रहते हैं सब मिलेगा यहाँ पे। और क्या बोलते हैं, हमारे सीजी सवांग है, जो हम लोग वेशभूषा धारण करते हैं, वो सब मिलेगा यहाँ। हाँ, हाँ। और क्या बोलते हैं, क्या बोलूँ? चलो ठीक है। जय जोहार। जय जोहार। कहाँ ले हो भैया? सेवा जोहार, मैं बालोद जिला से हूँ, ग्राम टेकापार से। हर साल आथो कि पहली बार? हाँ जी, हर साल आथन। हमन खुद आदिवासी समूह से, समुदाय से जुड़े हुए हैं, जो हमारे जाति भेद, सब रीति रिवाज ला प्रतिरूप से निवारण करथे। एकर जानकारी हमन ला मिलथे यहाँ वीर मेला में। जी, जी। अच्छा, ये मेला के बारे में अउ का जानथो? राजा राव पठार वीर मेला के बारे में अउ थोड़ा बताना चाहू? राजा राव जी जो बहुत पुराने प्राचीन मंदिर है, जो बूढ़ा आदमी वहाँ से निवास रहते, वहाँ से ही पूरा परिपक्व यहाँ से होथे, परिचालन यहाँ होथे। हाँ, यहाँ के मेला ह बहुत अच्छा लगिस हे। हमन पहली बार आहन, अउ हमर गांव आमालोरी हरे, हमन ह दुर्ग जिला में रहिथन, पाटन हमर ब्लॉक हरे। तो यहाँ हमन आके हमन ला बहुत अच्छा ही लगिस हे, अउ आने वाले वक्त में अउ आ सकथन। हाँ, ठीक। चलो, ठीक है। धन्यवाद भैया। धन्यवाद। आप का बोलना चाहू भैया? शहीद वीर नारायण जी के मेला जो है, आज बालोद जिला के राजा राव पठार में रखा गया है। बहुत अच्छा लगा मेला घूम के। और अब हम लोग लगभग यहाँ से 70 किलोमीटर दूर से आए हैं। बहुत अच्छा लगा। लोगन मन ला आना चाहिए यहाँ मेला देखे ला। बिल्कुल आना चाहिए, बहुत बढ़िया लगा है। जी, जी। और अभी 3 दिन से मेला और रहेंगे, तो काफ़ी 1-2 दिन में और बहुत भीड़ होंगे। चलो ठीक, धन्यवाद भैया, धन्यवाद। ठीक, का नाम है जी? टिकेश्वर ध्रुवा, कांदा डोंगर, गरियाबंद से। गरियाबंद से आहो। हाँ। तो का कहना चाहू वीर मेला के बारे में? वीर मेला ये भैया एक ऐसे मेला है, साल में एक बार लगथे। यह वो शहीद ये वीर नारायण शहादत दिवस के ये में, और 3 दिन के मेला रथे। एमे जितना भी हमारा आदिवासी समाज के युवा पीढ़ी ला जगाए बर एमे बहुत अच्छा प्रयास है ये मेला में। अउ यहाँ पूरा आदिवासी संस्कृति से जितना भी जुड़े ये है, हमर कलाकृति मन सब पूरा ये लगथे, दुकान उकान बस। हर साल आथो? नहीं, ये साल फर्स्ट है, मतलब 3 साल से मैं प्रयास करे रहे हूँ, फिर ये साल आ पाए हूँ। ऐसे? हाँ। चला ठीक है। हाँ। तैं एक छत्तीसगढ़िया हरस तो, हाँ, हाँ। छत्तीसगढ़ में महूँ आदिवासी हरूँ। आदिवासी हरस, हाँ। छत्तीसगढ़िया हरस तो का छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए, बिल्कुल होना चाहिए भैया। काबर होना चाहिए आप मन के हिसाब से? काबर कि हमर छत्तीसगढ़ में आके बाहर परदेसिया मन एकदम आके उत्पात मचा देते हैं। तो ऐसे नहीं होना चाहिए। हाँ। छत्तीसगढ़ी, हाँ, जे आके ना छत्तीसगढ़ में आके छत्तीसगढ़ के सम्मान करे, छत्तीसगढ़ महतारी के सम्मान करे। हाँ, बस आके सब अपन अपन ये से चलात हे, जितना भी ये है। का नाम है बाबा तोर? चैतराम। हाँ? चैतराम यादव। चैतराम यादव, तोर जी? फूल प्रसाद चौरका। अच्छा, कौन जिला ला हो? बालोद जिला। बालोद जिला। हाँ। तो हर साल आथो यहाँ के मेला में कि पहली बार? ओ, हाँ। डबल आगे हैं। हाँ। दूसरइया बार ए? मैं पहली बार आऊँ। अच्छा, दोनों संगवारी हरो कि रिश्तेदार हो? हमन संगवारी हन। संगवारी हरो? हाँ। तो का बोलना चाहू यहाँ के मेला के बारे में? यहाँ के मेला के बारे में अब तो सब चीज़ तो अच्छा है। हाँ। हाँ, प्रोग्राम होथे। बढ़िया है, सब चीज होथे। हाँ। कौन गाँव ला हस दाई? कौन गाँव ला हस? खैरवाही। अच्छा, हर साल आथस यहाँ के मेला कि पहली बार? पहली बार आए। कैसे लगथे? कौन बताइस यहाँ के मेला के बारे में? हम लोग धमतरी गए थे हॉस्पिटल, वहाँ से वापसी आए। अच्छा, तो तोला छत्तीसगढ़ी नहीं आय का, वो हिंदी में बोलत हस? छत्तीसगढ़ी आथे, छत्तीसगढ़ी। तो कैसे बोलस नहीं छत्तीसगढ़ी में? मैं हूँ छत्तीसगढ़िया हरों, छत्तीसगढ़ी में बोलत हूँ, तो ते हिंदी काबर बोलत हस, ते बता। लाज लगथे ना दाई, छत्तीसगढ़ी में। हाँ। कैसे लगत यहाँ के मेला के बारे में बता भाई, बने लगत हे? बने तो हवे। आज लेकिन थोड़ा खाली खाली है ना दाई? हाँ। पहला दिन है तेखर सेती। हाँ, हाँ। हाँ, आना चाहिए मेला घूमे ला, बाकी मन ला। हाँ, आने चाहिए। है नहीं? हाँ, हाँ। चल ठीक है। का नाम बता दाई? उर्मिला। उर्मिला ना, चल ठीक है दाई। वही चारा में। कुछ नहीं ले हस अभी का वो? अभी चाहत हस का? हमन हॉस्पिटल गए रहेन दवाई ले बर। अच्छा, तो लेट हो? हाँ, ले डाले दवाई। हाँ, ले, ठीक है दाई। का नाम है नोनी? चित्रकला नेताम। कहाँ से आहस? छछान पैरी। छछान पैरी। जिला रायपुर। जिला रायपुर ना। तो यहाँ जो है हर साल आथस कि पहली बार आहस? पहली बार आहँव। तो का, कैसे लगत यहाँ के मेला में? अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? हाँ। का नवा देखे बर मिलत यहाँ के मेला में? यहाँ बहुत कुछ नया नया मिले हे और पहली बार आहँव तो अच्छा लगत हे। अच्छा, बढ़िया वेशभूषा के साथ में आए हो। हाँ। तो इसने अकेला हो कि अउ साथी मन से ना हो? दीदी बुआ मन साथ आहँव। ऐसे ना? हाँ। भैया, आप मन के का नाम है और कहाँ से आहो? हमर नाम दीपक सोनी हरे, हम रायपुर से आए हन भैया। अच्छा, तो दुकान लगा हो? जी। हर साल आथो? हर साल आथन भैया। तो बढ़िया व्यापार होथे यहाँ? बढ़िया व्यापार हो जाथे भैया। अच्छा, का बोलना चाहू वीर मेला के बारे में? जय छत्तीसगढ़, जय राजा राव पठार। अउ उनकर कृपा से चलत हे भैया हमर व्यापार। हाँ। अउ हमर छत्तीसगढ़ आगे बढ़े। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ भैया। जय छत्तीसगढ़। आप मन अलग-अलग जगह मेला जात हो, दुकान लगात हो। हाँ भैया। तो बाकी जगह के अपेक्षा यहाँ के बारे में का विशेष हवे? ये विशेष ये हरे भैया कि यहाँ आदिवासी समाज के सभी झन आथे अउ अच्छा-अच्छा व्यापारी मन आथे अउ सभी खुश होके जाथन। अउ राजा राव के कृपा से सबके व्यापार अच्छा चलथे, तेखर लिए हम ओखर तहे दिल से आभारी हरन। अउ हमार सभी जो संगठन हे, उमन ह बढ़िया यहाँ काम करथे अउ सबला समक्ष रूप से देखथे कि ऐसे नहीं है कि कोई छोटे है कि कोई बड़े है, सब झन ला सक्षम होए के आगे बढ़े के अवसर देथे। बस मैं यही कहना चाहता हूँ। यहाँ की व्यवस्था बढ़िया रहिथे भैया? बढ़िया है भैया, हाँ। चलो ठीक है, धन्यवाद भैया आप। जी, जय छत्तीसगढ़ भैया। का कहना चाहू वीर मेला के बारे में, राजा राव पठार के बारे में? वीर मेला 3 दिवसीय कार्यक्रम यहाँ होथे, तो अच्छा लगिस। हमन पहली बार यहाँ कार्यक्रम दे बर आहन, मतलब सेवा दे बर यहीं। अच्छा, का सेवा देथो? हमन ला प्रभार मिले हे गेट के पास स्वागत करे के। और वही मतलब 3 दिन तक वही सेवा देना है। चलो ठीक है। का बोलू नोनी, ते का बोलबे? ते का बोलबे? बढ़िया लगथे? चल भैया, ते बोल गा, तोला कैसे लगथे? भैया, जय बूढ़ा देव, जय सेवा। हाँ, हाँ। वीर मेला में आप सभी का, सबका स्वागत है। जी। वीर मेला में आकर भारी खुश हैं हम लोग। हाँ। और भारी हर्ष उल्लास के साथ। हाँ। बहुत दूर दूर से आए हैं। ते कहाँ से आस भैया? मैं उड़ेना से। कौन जिला? धमतरी जिला। धमतरी जिला? हाँ। तो बढ़िया पारंपरिक वेशभूषा में आ हस। हाँ। तो कुछ सेवा भी करत हो का? देव सेवा है। देव सेवा है ना? हाँ। चलो बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। जय सेवा, जय सेवा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बूढ़ा देव। कहाँ से आहो सबो झन? हमन सब रायपुर से आए हन, फर्स्ट टाइम आए हन, हमन ला बहुत अच्छा लगत हे। जय सेवा, जय जोहार। अच्छा, सब सहेली हरो? हाँ, सब सहेली हन। अच्छा, यहाँ के मेला में का कुछ नवा देखे बर मिलत हे? मेला तो बहुत जात हो अलग-अलग जगह। छत्तीसगढ़ के संस्कृति ला जाने पहचाने के मौका मिलत हे सबला, मतलब अतना सब रायपुर में देखे बर नहीं मिले, तो रायपुर में सब देखे बर मिलत हे। जी, जी, लोगन मन ला आना चाहिए यहाँ के मेला देखे ला। हाँ, बिल्कुल आना चाहिए। पहली बार आहन हमन, हाँ, हाँ। बहुत अच्छा लगत हे। आप का बोलना चाहो? बहुत अच्छा लगा यहाँ आके। बहुत अच्छा लगथे। चलो ठीक, धन्यवाद। आदिवासी को सपोर्ट करना चाहिए। जी, जी, चलो ठीक, धन्यवाद। कहाँ से आए भाई ते मेला? बलौदा बाजार से भाई। का बोलना चाहबे मेला के बारे में? मेला तो पहली बार आए भैया मैं आजकल, कभी मैं राजा राव पठार के मेला नहीं आए रहे हूँ, लेकिन सांस्कृतिक कार्यक्रम ला देखे बर मैं बलौदा बाजार से यहाँ तक राजा राव पठार आ गया हूँ। तो देखत हूँ कि मेला मन अच्छा लगत हे। यहाँ की भीड़ भाड़ अभी तो नहीं हुआ है, अभी तो शुरुआत है। धीरे धीरे अभी 3 दिन के मेला है, तो धीरे धीरे मेला भराही के बोलत हे सामने वाला मन। तो यहाँ आए के बाद भी थोड़ा बहुत अच्छा ही लगत हे कि जो पहली तरफ से जो रायपुर में होत रहिस हे मेला वेला, तो सांस्कृतिक के तौर में तो होत नहीं रहिस हे, लेकिन जो राजा राव पठार में जो मेला होत ना, वो सांस्कृतिक और धार्मिक स्थल ला देख के ही मेला मनावत हे। तो यही चीज ला ना सब झन ला, आदिवासी समाज ला और सब यहाँ संगठन होके एक साथ अपन प्रस्तुति दिखा के एक साथ मेला मनाए के कामना करथे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बूढ़ा देव।